Are you ready? ශ්‍රී ලංකාව සහ දකුණු අප්‍රිකාව අතර තරඟ තුනකින් සමන්විත එක්දින තරඟාවලියේ පළමු තරඟයයි අද රාත්‍රී 7ට ආරම්භ වන්නේ ඒ කොළඹ ආර් ප්‍රේමදාස ක්‍රීඩාංගණයේදී ශ්‍රී ලංකා පිළ මෙහෙවන්නේ දසුන් ශානකයි දකුණු අප්‍රිකාවට එරෙහිව අදින් ආරම්භ වන 20-20 තරඟාවලියට කුසල් ජනිත් පෙරේරාද එක්වනු ඇතැයි අපේක්ෂා කෙරෙනවා ආපදයකට ලක්ව සිට පසුව කොරෝනා ආසාදනය වූ නිසා ඔහු එක්දින තරඟාවලියට එක් වූයේ නැහැ සිය මංගල එක්දින තරඟයේදීම දස්කම් අතරට පිවිසි महेश तीक्षण पिलिबंधव मेवन पिट क्रीडा लोलिन के वैडी अवधान युवतिवा मेम तरंगावलिय खंडायम देखटिम वेदगत्वाने एलंबिन विसय विस लोक कुसलान तरंगावलियट मना पुहुनुवाक लबागत हगे तरंगावलियाक निसाई दकुण अफ्रिकानु पिल मेहेवी मे वगकीम केशव महाराष्ट्र पेवरी तिबेनवा श्रीलंकाव सह दकुण अफ्रिकाव अतर मेतिक पेवती विसय विस तरंगवलिन तरंग हतक जयगेन ते दकुण अफ्रिकावाय श्रीलंकाव तरंग पहक जयगेन तिबेनवा केसे वेतत जयग्राही मावतट प्रविष्ट वीसिटिने श्रीलंका पिले क्रीडकींगे मानसिक मट्टम इता होंद तत्वेक पवतिन बवाय क्रीडा विचारकीन पवसान्ने श्रीलंका दकुण अफ्रिका तरंग संचारे नील विकाशक लेस कटियुतु करन सियत अपि सूदानमिन सिटिन्ने तरंगावलिय उणुसुम पंदुविन पंदुव ओब वेत गेन एमटाय अद रात्रि 7ट आरंभ वन तरंगे विशेषज्ञ विस्तर विचार्य सवस 6:15 सिट सियत टीवी ओस्से ओबट नरबिय हेकी सियत एक क्रिकेट दिनवमु දිනපතා අලුත් වීඩියෝ සහ ප්‍රවෘත්ති නැරඹීමට ඉහත බටන් එක ක්ලික් කර සියත ටීවී සබ්ස්ක්‍රයිබ් කරන්න. අලුත් වීඩියෝ ගැන මුලින්ම දැනගන්න මෙම සීනුව ක්ලික් කරන්න.